12 बजे रतिया कइला शरम नहीं खइला ए भसुरु। 12 बजे रतिया में अइला शरम नहीं खइला ए भसुरु। शरम नहीं खइला ए भसुरु, शरम नहीं खइला ए भसुरु। 12 बजे रतिया में अइला शरम नहीं खइला ए भसुरु। 12 बजे रतिया में अइला शरम नहीं खइला ए भसुरु। मैया के बेच के तू विधिया ले अइला